सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि सबिना डंगोल। नेपाल भाषाया भाषा, साहित्य, कला, संगीत नाप संस्कृति ख्यलय् थःगु ज्वःमः दुगु सः थ्वय्काच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तिपिनिगु सः छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः, ज्याझ्वः हलिमय् थ्वयाच्वंगु सः। समाजय् जुयाच्वंगु विसंगति विकृतिया विरोध नाप भिंगु ज्याया सः छिकपिनिगु दथुइ च्वयाः पिकनादीपिं पत्रकार खः। थौंयागु ब्वय् छम्ह पत्रकार नारायण महर्जनजुयागु सः छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु जुइ। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा। छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। सुभाय् दु। थौंकन्हय् छुकी व्यस्त जुयाच्वनादिया? थौंकन्हय् पत्रिकाय् व्यस्त धायेमाल का। थ्व पत्रकारिता, छि पत्रकार जुयादिल, पत्रकारिता यायेगु चाहिँ नुगलय् गथे यानाः वल ले? पत्रिका छगू झीगु शैक्षिक अध्ययन सिधये धुंकाः दक्वसिनं ब्वनेमाःगु पति छगू माध्यम, सञ्चार माध्यम। अय्जूगु कारणं झीसं सञ्चार माध्यम मार्फत झी गांयापिं, झी देय्‌यात राजनीतिक रूपं, सामाजिक रूपं, ऐतिहासिक रूपं सचेतता बीगु छगू तःधंगु माध्यम सञ्चार जूगुलिं, अले पत्रकारिता मार्फत थ्व खँयात पूवंकेगु लागि जि पत्रकारिता क्षेत्रय् दुहां वना। आः पत्रकारं चाहिँ समाजय् जुयाच्वंगु खँत समाजय् क्यनीगु जुल। अथे थ्व पत्रकारया धर्म चाहिँ छु खः ले? पत्रकारया धर्म निष्पक्ष समाचार बीगु, निष्पक्ष लेख च्वयेगु र जनतायात न्ह्यलं चाय्‌केगु। निष्पक्ष रूपं जुयाच्वंगु दु कि मदु ले? एकदमै, जिं यानागु पत्रिका शहीद साप्ताहिक दु, 22 वर्ष दत झीसं सञ्चालन यानाच्वना। हजुर। व थें तुं आः हाकनं छगू नेवाः पत्रिका झीसं न्हूजः धाःगु पत्रिका झन्डै झन्डै 3-4 महिना दये धुंकल। हजुर। थ्व पत्रिकां झी समाजयात न्ह्यःने यंकी धइगु जिं भलसा कयाच्वना। हजुर। थौंकन्हय् थ्व पत्रिकाया अवस्था चाहिँ गथे दु ले? पत्रिकाया अवस्था आः थौंकन्हय् 21औं शताब्दी विज्ञान व प्रविधिया समय जुल, सञ्चारया समय जूगु कारणं यानाः न्हू न्हू प्रविधि ला दुहां वयाच्वंगु दु। संसारय् थौंकन्हय् खल्ति न्ह्यःने धुंकल संसार। तुरुन्त झीसं विश्वया समाचार स्वयेमाल धाःसा तुरुन्त स्वये फु। अय्‌जुयाः थ्व छापा माध्यमया पत्रकारिता भतिचा ओझलय् लाःगु दु। तत्काल तत्काल समाचार स्वयेगु अवस्था जुइ धुंकल। झीगु आः वाःपौलय् ला एक हप्ता पीमाल। हजुर। दैनिक जूसा तक नं छन्हु पीमाल। अय्‌जूगु कारणं छापा माध्यमया पत्रकारिता भतिचा अझ परिमार्जित, सुसंस्कृत रूपं न्ह्यःने यंकल धाःसा छापा माध्यमया पत्रकारिता तनी मखु, अझ बांलाः वइ। हजुर, आः थ्व डिजिटल प्रविधि न्ह्यःने वइच्वंगु दु, थौं छिं नकतिनि नं धयादिल, खल्ति खल्ति हे संसार न्ह्यानाच्वंगु दु। आः अथे जुइकं छिं हानं न्हूगु पत्रिका छगू पिकनादिल, थुकिया महत्व चाहिँ छु दु ले? झीगु थ्व स्वनिगः नेवाःतय् बाहुल्यता दु थाय् जुल। अय्‌जूगु कारणं नेवाःतय्‌त थन धात्थें पत्रकारिता मार्फत जनता सचेत यायेगु लागि गुलि नं नेवाः पत्रिकात पिहां वयाच्वंगु खालि समाचार, अले छुं छुं लेखत, सामाजिक लेखत जक पिहां वयाच्वंगु अवस्था दु। अय्‌जूगु कारणं आः थ्व नेवाः पत्रिकातपाखें नं झीसं राजनीतिक रूपं हे सचेतता बीमाः। हजुर। राजनीतिक रूपं सचेतता मदय्‌कं व बौद्धिक रूपं इपिं सचेत मजुइकं, सक्षम मजुइकं थन मेगु न्हू परिवर्तन वइ थें जिं मताया। अय्‌जूगु कारणं झीसं स्वनिगलय्‌पिं नेवाःतय्‌त नेवाः भाषां हे हरेक विषय निष्पक्ष रूपं, तथ्यगत रूपं समाचारत थ्यंकेगु लागि झीसं न्हूजः हाकनं पिकाये वयाच्वनागु खः। हजुर, नेवाः भाय्‌या नं पत्रिका पिकानादिल, अथे नेपाली भाय्‌या नं पत्रिका पिकानादिल। बजारय् चाहिँ गु भाय्‌या पत्रिका आपाः पिहां वं ले? बजारय् ला खय् भाय्‌या अप्वः पत्रिकात दु। झी नेवाः पत्रिकात धइगु ला एकदमै पतिचां निफु अवस्था जक हे खः। हजुर। अधिकांश पत्रिकात खय् भाषां हे पिहां वयाच्वंगु अवस्था दु। हजुर, थ्व शहीद नांया नेपाली भाय्‌या पत्रिका वाःपौ जुल। थ्व पिकायेगु, प्रकाशन यायेगु बिचाः चाहिँ गनं वल? शहीद साप्ताहिक पिकाये न्ह्यः जि श्रमिक व मजदुर स्वयेगु यानागु जुल। अब 22-23 वर्ष, 27 वर्ष दये धुंकल मजदुर पिहां वयाच्वंगु। मजदुर व श्रमिक स्वस्वं हे जिं संवाददाताया रूपय् ज्या याना का। व श्रमिक व मजदुरय् नं थनयु कीर्तिपुरयु अथवा येँयु स्वनिगःयु समाचारत गनं संकलन यायेबलय् तुरुन्त जिं छ्वयेगु यानागु जुल। अले वया मार्फत आः थ्व कीर्तिपुर छगू नं सचेत थाय्, धात्थें धायेगु खःसा थन थ्व पत्रिका पिकयेबलय् 75 जिल्ला जुल, आः 77 जिल्ला जुइ धुंकल। अले फुक्क बस्तीपिं, फुक्क जिल्लायापिं थन च्वनाच्वनागु अवस्था जूगु कारणं यानाः किपुलुपाखें नं छगू झीसं खय् भाषाया पत्रिका पिकाल धाःसा 77 जिल्ला, 75 जिल्लायापिं मनूतय्सं नं स्वइ नि। कम से कम भति भतिसां स्वइ, ए, थन कीर्तिपुरं नं शहीद धाःगु पत्रिका पिहां वयाच्वंगु दु, थुकिं ला छगू बांलाःगु सन्देश बियाच्वंगु दु धइगु खँ थुइकेगु लागि हे झीसं थ्व पत्रिकायात निरन्तरता बियाच्वना जुल। हजुर। किपुली पिथंगु थ्व पत्रिकाया नां शहीद हे छाय् तयादिया ले? शहीद नां तयेमाःगु मुख्य कारण 2046 साल चैत्र 20 गते अथवा जनआन्दोलन धायेमाल का, पञ्चायती व्यवस्था विरुद्ध आन्दोलनय् थन चैत्र 20 गते गोलीकाण्ड जुल। जुलुसय् गोली कय्कू जुल। थन प्यम्ह शहीदत थन शहादत प्राप्त यात। अय्जूगु कारणं यानाः छगू न्हू ढंगया नां बिलाये वन धाःसा न्हू ढंगं थन मनूतय्सं सोचे याइ। शहीद धायेधुनसां त क्रान्ति जुल। शहीद ला अथे जू मखुत। इपिं ला संघर्ष क्रमय् जूपिं क्रान्ति ज्वाला अझ नं ल्यं दनि धकाः हरेक नयाँ पुस्तातय्त नं जानकारी बियु उद्देश्यं झीसं शहीद पत्रिका पिकाये जुल। अय् थन दुपिं कीर्तिपुरयापिं शहीदतय्गु लुमन्ति लगायत ज्ञात अज्ञात फुक्क शहीदतय्गु नामं झीसं शहीद धकाः नां तयाः पत्रिका पिकयाच्वनागु। हजुर, आः थ्व शहीद धाःगु पत्रिका थ्व वाःपौ जुल। थुकी चाहिँ गुज्याःगु कथंया लेख रचना दुथ्याः ले कि क्रान्तिया जक दुथ्याः ला कि गथे खः? आः थुकी समाचार रूपय् झीसं थन स्थानीय गतिविधित फुक्कं समावेश यायेगु जुल। अले स्वनिगःया नं समावेश यायेगु जुल। समाचारया हकय् राजनीतिक जुइमा, सामाजिक जुइमा, सांस्कृतिक जुइमा, हरेक किसिमया शैक्षिक जुइमा व स्थानीय समाचारत संकलन जुइ, वयात झीसं प्राथमिकता बियाच्वनागु दु। दोस्रो लेख, बौद्धिक विचार झीसं बीमाः। हजुर। खालि समाचार जक बी बखतय् थन थथे जुल, अथे जुल धकाः जक सिधयावनी जुल। तर विचारं झीत सचेत याइ। थ्व पत्रिकां छु विचार बियाच्वंगु दु? अय्जूगुलिं नं विशेष यानाः विचार झीसं समाजय् खनेदयाच्वंगु विकृति, विसंगतित गय् यानाः निर्मूल यायेगु। हजुर। व पाखें गय् यानाः जनतायात सचेत यायां यंकेगु। थ्व विषयलय् झीसं केन्द्रित यानाः झीगु लेखत प्रकाशित जुयाच्वंगु दु। हजुर, अथे थ्व लेख रचना बीपिं, समाचार बीपिं मनूपिन्त चाहिँ पारिश्रमिक बियादिया कि मदिया ले? सुरु सुरु झीसं पारिश्रमिक बियानु जुल। र आः नं झीसं नियमित रूपं लेखत बियादीपिन्त झीसं पारिश्रमिक बियु यानाच्वनागु दु। हजुर। व वय्कःपिन्सं आफै माग याइ। जिं थ्व लेख बियु, जितः पारिश्रमिक दइ ला कि मदइ धकाः नं सुरु हे प्रस्तावना तःपिं नं दु। हजुर। गुलिसित झीसं स्वया, वया लेखया स्तर स्वया झीसं पारिश्रमिक बियु यानाच्वनागु दु। हजुर, थ्व पत्रिका वितरण यानाः व पारिश्रमिक बीत थुके वइगु आर्थिक गाः कि मगाः ले? आर्थिक पाटा स्वये बखतय् झीथाय् नेपाल सरकार सूचना तथा सञ्चार मन्त्रालयपाखें सूचना विभाग धकाः झीगु विभाग छगू दु। हजुर। प्रेस काउन्सिल दु। अन झीसं वर्गीकरण यंकेमाः। वर्गीकरण लात धाःसा अन प्यंगू चरणया वर्गीकरण यानातःगु दु, क, ख, ग, घ धकाः। व अनुसारं नेपाल सरकार सूचना विभाग मार्फत झीत आर्थिक अनुदान बी। हजुर। वय्कःपिनिगु विज्ञापन झीसं रेगुलर बीमाः। विज्ञापन बिल, ध्यबा वल, विज्ञापन मबिल, ध्यबा काटे। हजुर। छगू थ्व, छगू झीसं, झी थन स्वनिगःयापिं विभिन्न कल कारखाना सञ्चालकतय्सं लय् बिलय् झीत विज्ञापन बी। व विज्ञापन मार्फत आः तक झीसं धारण यानाच्वनागु दु। मुख्य खँ झीसं नाफा स्वयेगु मरु। थ्व व्यावसायिक पत्रिकाया रूपय् झीसं मयंकाः आस्थाया पत्रिकाया रूपय् झीसं यंकू जुयाः छिकपिन्सं स्वयादिसँ, शहीद पत्रिका झीसं अप्वः विज्ञापन मरु। सुनां झीत विज्ञापन ना छापे यानाबी धाःसा खुसिका साथ छापे यात, मखुसा छेँय् छेँय् वनाः जितः विज्ञापन ब्यु, जिगु पत्रिका चले याये माल धकाः झीसं गुबलें बन्द याये। छाय्धाःसा थ्व छगू आस्थाया पत्रिका जूगु कारणं यानाः, विचार प्रवाहया पत्रिका जूगु कारणं यानाः झीसं उ किसिमं मस्वया। तर झीत आः तकया अवस्था तक थुकिं झीत टेवा बियाच्वंगु दु, झी विज्ञापन व सरकारी स्रोतपाखें वइगुपट्टि सहयोग। हजुर, अथे आः थ्व पत्रिका वितरण चाहिँ गुकथं यानाच्वनादियागु दु? पत्रिका वितरण झीसं स्वनिगलय् थ्यंकाच्वनागु दु। येँ, यल, ख्वप, किपू ला थन हे प्रकाशित जुइ जुया किपुलिइ वनी हे जुल। अय् झीसं फुक्क थासय् झीगु पत्रिका वितरकतय्त झीसं थाय् थासय् पत्रिका थ्यंकेगु, अले वय्कःपिन्सं थःथःगु थासय् इनाब्यू। अले स्टेसनरी पसलय् नं झीसं तयेगु जुल। उ किसिमं वितरण झीसं यानाच्वनागु दु। तर वितरण पिकायेगु सिकं नं वितरण याये थाकु। हजुर, अले वितरण यायेत पसलय् पसलय् थःपिं हे वनेगु ला कि गथे खः? झीसं उकिया लागि व्यवस्था यानातयागु दु। झी मस्त, पत्रिकाय् ज्या याइपिं मस्तय्त मोटरसाइकल मार्फत नं थ्यंकः वनी जुल। दोस्रो झीसं आः थन श्रमिक व मजदुर नं वयाच्वंगु दु। उकी नाप लिक्क नं लाःगुपट्टि पत्रिका जूगु कारणं यानाः व श्रमिक व मजदुर हइगु गाडी छगू नं दु। अले वय्कःपाखें नं झीसं वितरणया लागि ग्वाहालि यानाच्वंगु अवस्था दु। हजुर। न्हाचः छिं नं धयादिल, थ्व थौंकन्हय् डिजिटल प्रविधिया विकास जूगु इलय् आःया आः तत्काल सूचनात झीसं हलिंन्यंक थ्यंके फुगु अवस्थाय् चाहिँ थौंकन्हय् थ्व पत्रिकाया औचित्य चाहिँ छु दु ले? पत्रिकाया औचित्य यक्व दु। गुकथं दु छकः? आः पत्रिका धायेधुनसां त थ्व छापा पत्रिकात, भ्वंया गुखः पत्रिकात झीसं अभिलेखया रूपय् तये ज्यू। आः गन नं डिजिटलय् वःपट्टि थौं स्वइ, सिधल का व। व रेकर्डेड झीसं तया तये फइ मखु। मालीबलय् झीत व स्वयेत झीसं क्यालेन्डर थें फुक्क पल्टे पल्टे यानाः स्वयेमाःगु अवस्था दु। गुलिं ला पुलां जुयावंनिसें डिलिट जुयावनी नं अवस्था दु। अय्जूगु कारणं थ्व छापा माध्यमया पत्रिकात एकदम सुरक्षित साथ तयातल धाःसा 20-25 वर्ष न्ह्यःया पत्रिकात नं झीसं कन्हय्पिं मस्तय्सं स्वयेगु अवस्था दु। अय्जुयाः थ्व पत्रिकाया औचित्य अझ व्यापकता जुयावनाच्वंगु। थ्व 20 वर्ष न्ह्यःया पत्रिका नं स्वयेगु धयादिल। थ्व 20 वर्ष न्ह्यः तकया पत्रिका चाहिँ स्टोर गय् यानादिया ले? स्टोर झीसं फाइलिङ हे यायेगु खः। विभिन्न लाइब्रेरी, पुस्तकालय नं झीसं तयातयागु दु। त्रिभुवन विश्वविद्यालय सेन्ट्रल लाइब्रेरी, व थें तुं प्रज्ञा प्रतिष्ठानया लाइब्रेरी, विभिन्न लाइब्रेरीतय्सं झीसं पत्रिका थ्यनाच्वंगु दु। वय्कःपिन्सं नं अन फाइलिङ यायेगु व्यवस्था यानातःगु दु। झी थःगु प्रकाशकयाथाय् ला व स्वाभाविक रूपं दइ जुल, झीसं नं फाइलिङ यानाः तयातयागु जुल। हजुर। छिं न्हाचः नं धयादिल, 3 ला 4 ला न्ह्यः हाकनं नेपाल भाषायागु पत्रिका छगू पिथनादिल धयादिल। थ्व नेपाली भाषाया पत्रिका दय्कं नं नेपाल भाषाया पत्रिका पिथनेमाःगु आवश्यकता छु दु ले? जिं व खँ न्हाचः नं जिं छितः थुके न्ह्यसः बिनु न्ह्यसः लिसः। हजुर, हजुर। स्वनिगलय् नेवाःत यक्व दु। र नेवाः भाय् जक ब्वने मास्ति वःपिं नं यक्व दु। खय् भाय् सिकेर नेवाः भाषां वःसा ज्यू। खय्‌त ला ब्वनसःपिन्त ब्वने धाय्‌सा ब्वनसात थुइ जुल। नेपाली भाय् ब्वनीबलय् झीसं नेवाः भाषां कन्भर्ट यायेमाःगु अवस्था जुल। अय्‌जूगु कारणं यानाः नेवाःतय्‌त नेवाः भाषां हे सचेत यायेगु हिसाबं झीसं थ्व न्हूजं नेवाः पत्रिका पिकयागु जुल। अथे थौंकन्हय्‌पिं न्हू पुस्तापिन्सं नेवाः भाय् ल्हाये मसः धुंकल नं धया वयाच्वंगु दु। अज्याःगु अवस्थाय् थ्व नेपाल भाषा पत्रिका चाहिँ गुलि थाय् काइ ले? थाय् काइ, बिस्तार बिस्तार थाय् कयाच्वंगु दु। मेगु मेगु नं झीथें थ्व येँसं नेवाः पत्रिका पिहां वयाच्वंगु दु। व पत्रिका नं ब्वनेगु वातावरण जुयाच्वंगु अवस्था दु। व थें तुं झीगु न्हूजं ला आः झन्डै झन्डै 14-15 अंक तिनि पिहां वयाच्वंगु अवस्था जुल। हजुर। अय्‌जूगु कारणं झीगु थ्व न्हूजं नं न्हू सः ब्यू हिसाब का। हजुर। व खँ झी नेवाःतय्‌सं, स्वनिगःयापिं नेवाःतय्‌सं, अथवा गैर नेवाःतय्‌सं, नेवाः भाय् ब्वने सःपिन्सं तकं नं थ्व पत्रिका ब्वन कि थुलि ज्ञान दइ धइगु खँ थुइके फत धाःसा झीगु पत्रिकाया स्तर नं बढे जुइ जुल। मनूत हे ब्वन। छिं धया हे दिल, नेपाल भाषा जक ब्वने यःपिं मनूत नं दु धयादिल। आः नकतिनि थ्व न्हूजं पत्रिका 14-15 अंक पिहां वल। वहे कथं आः नेवाःतय्‌सं थ्व पत्रिका अध्ययन यानाच्वंगु दु कि मदु ले? दु। दु, दु। नेवाःतय्‌सं अध्ययन यानाच्वंगु दु। झीसं थाय् थासय् नं तयाच्वनागु दु। उकिया फिडब्याक झीसं न्यनाच्वनागु दु। पत्रिका बिक्री जुल कि मजू, पत्रिका स्वल कि मस्वः, धइगु किसिमं झीसं विभिन्न ढंगं वइत मूल्यांकन याना स्वयाच्वनागु दु। थ्व पत्रिकाय् चाहिँ छु छु खँ दुथ्याः ले? थुके सांस्कृतिक रूपं नं खँ दुथ्याः वये जुल, राजनीतिक रूपं नं खँ दुथ्याः, सामाजिक रूपं नं खँ दुथ्याः, शैक्षिक रूपं नं झीसं फुक्क विविधता बियु हिसाबं झीपिं वनाच्वनागु जुल। हजुर, आः थौंकन्हय् त पत्रिका नं झी पसलय् पसलय् वंबलय् सामानत प्वःचिना बीगु नं यानाच्वंगु दु। न्हापा थें ब्वनीपिं न्हापा फल्चाय् च्वनाः ब्वनाच्वंगु खनी, थौंकन्हय् ब्वनाच्वंपिं नं खने मदये धुंकल। थुकी छिगु धायेगु छु दु ले? खः, थ्व छगू समस्याया विषय खः। बजारय् वनीबलय् प्रायः थ्व किराना पसःतय्सं अथवा मेमेगु पसःतय्सं वइत ब्वनी या मब्वनी व इमिगु हे पक्ष जुल। झीसं थ्यंके माःगु पति माध्यम, कर्तव्य, दायित्व झीसं पसः पसः पतिकं थ्यंकेगु जुल। र स्वये धुंकाः इमिसं वइत सदुपयोग यायेगु धायेमाल का। छाय्धाःसा गुलिसिनं ला भ्वं न्यानाः हे प्वःचिगु बानी दुसा, झीगु पत्रिका नं स्वये धुंकाः इमिसं प्वःचिगु याना वयाच्वंगु झीसं खना। र गुलिसिनं छु प्रतिक्रिया बिल धाःसा, थथे प्वःचिनाः छइथाय् पत्रिका बी मते धयागु नं झीत सुझाव वःगु दु। हजुर। अथे छिं न्हाचः धयादिल, 20औं वर्ष न्ह्यःया खँ नं झीसं पत्रिका स्वयाः माले फइ धकाः धयादिल। थ्व प्वःचिना बी धुंकाः ला थ्व ला छगू ज्यालगय् मजू वस्तु कथं नं वन। आः थुकी ला हानं पत्रिका पिकायेगु औचित्य छु जुल ले? मखु, आः व बजारय् थ्यंकेबलय् किराना पसः, विभिन्न पसःतय्सं व यात धायेवं वय्कःपिन्थाय् व अभिलेख दइ मखुत। स्वल, सिल, वांछ्वल जुल। तर झीसं अभिलेखीय रूपय् झीगु थःगु प्रकाशकया अभिलेखीय रूपय् झीसं कम्ति नं 50-100 वटा पत्रिका तयातयागु दु। कन्हय् माल धाःसा झीगुपाखें सुइत माल वइत बीगु अवस्था जुइक। नसा झीके नं अभिलेख मन्त धाःसा झीसं सुइत बी फइ मखु। र झीगु औचित्य नं सिधयावनी। मालीबलय् पत्रिका मरुसा छु पत्रिका पिकयाच्वनी धइगु खँ न्ह्यथनी। अय्जूगु कारणं पिनेपिन्सं छु यात व मुख्य खँ मखु। झीसं अभिलेखीय रूपय् तयागु थाय् धइगु हे छगू पुस्तकालय खः। इमिसं अभिलेखीय रूपय् तयागु बानी यानाच्वंगु दुसा झी थः आफै प्रकाशक, अले विभिन्न किसिमं राजनीतिक रूपं सचेतपिन्सं नं थुइत अभिलेखीय रूपय् तयागु या। कन्हय् स्वयेमाः थ्व पत्रिका धकाः। हजुर। अथे आः गुलिं किराना पसलेतय्सं सामान प्वःचिना बियाच्वनी। आः गुलिं मनूतय्सं छेँय् तइतःसां नं आपाः दत कि मिया छ्वइच्वनी। आः वय्कःपिन्त चाहिँ छिं छु धयादी ले? आः जिं वय्कःपिन्त छु धाये धाःसा पत्रिका गुलि पुलां जुल उलि स्वयेगु पति महत्व बढे जुया वइ। छाय्धाःसा आः झीसं आः उदाहरणया रूपय् धाये कि श्रमिक पत्रिका झीसं स्वयाच्वना, अभिलेख तयाच्वना। व पत्रिका विभिन्न माध्यमं मदयावन। मदयावनीगु कारणं यानाः आः व पत्रिकाया सम्पादकीय छगू पुस्तकया रूपय् पिहां वयाच्वंगु दु। व थें तुं झीसं नं झीगु पत्रिका सम्पादकीय जुइ, बांबांलाःगु लेखत दइ, वइत झीसं पुस्तकया रूपय् यंकल धाःसा व ला खुना वांछ्वइ मखु। व पसलय् च्वंपिन्सं न्याःसां नं वइत हे थ्व सुरक्षित यायेमाल, थ्व किताबय् प्वःचिं नं ज्यामछिं धकाः ठ्याक्क झीसं छगू थासय् तइ। व लिपायापिं पुस्तातय्सं नं स्वयेगु वातावरण, बानी विकास जुयावनी थें च्वं। हजुर, अथे आः थौंकन्हय् बजार ला रंगीन जुयाच्वंगु दु, डिजिटल प्रविधि नं दक्व रंगीन हे वइच्वनी। व हे कथं चाहिँ पत्रिका नं रंगीन पिकाये माःगु आवश्यक दु कि मदु ले? अब स्रोतं भ्याये जुल धाःसा ला रंगीन पत्रिका पिकाये धाःसा मनूतय् मिखा भचा वनीगु ला स्वाभाविक हे जुल, पाठकतय्। ए, थ्व नं बांलाः का, स्वयेबलय् फोटो नं बांलाः, समाचार नं एकदम स्पष्ट जू धकाः धाइ जुल। तर रंगीन जक झीत, झिलिमिलि जक झीत विचार बी मखु। अकय् ला फोटो बांलाःगु जक खः। मेगु खँ ला झी ब्ल्याक एन्ड ह्वाइट आखः गुखः दु, आःयागु नर्मल पत्रिका पिहां वयाच्वंगु पति। उकिं झीत विचार बीमाःगु खः। झीसं आः थौंकन्हय् डिजिटल युग अनुसारं म्हिगः पोलिस्टर प्लेटय् जक पत्रिका छापा याःसा आः मेटल प्लेटय् वये धुंकल। मेटल प्लेटय् वयेबलय् फोटो रंगीनय् सिकं नं बांलाक फोटो अकय् पिहां वइ। रंगीनय् झिलिमिलि जक खने दइसा अकय् हाकु तुयु जक दइ जुल, तर फरक त छुं नं खने दइ मखु। अय्जुयाः समय अनुसार रंगीन याना यंकल धाःसा ज्यू खत। सकसिनं स्तर वृद्धि थें च्वनी जुल। तर विचार हिसाबं रंगीन जुल यक्व बिक्री जुइ अथवा यक्व बांलाइ व मखु। हजुर। आः अथे छिकपिन्सं नेपाल भाषा व नेपाली भाषा निगू वाःपौ पिकानाच्वंगु दु। आः छकः पिकायेबलय् चाहिँ गुलि प्रतिशत, गुलि ग्वःपाः पिकानादिया? आः त झीसं शहीद पत्रिका नं 1000 वटा जक पिकानाच्वना जुल। अले न्हूजं नं 1000 वटा जक पिकानाच्वना जुल। हजुर, त नेपाल भाषा व नेपाली भाषा पत्रिका ज्या याइपिं चाहिँ व हे मनूपिं जुइ कि फरक फरक। फरक फरक दु। आः थ्व शहीद पत्रिकाया प्रकाशक व सम्पादक जि आफै हे जुयाच्वनागु जुल। अले मेपिं ज्या याइपिं अलग अलग क्षेत्र दु हे जुल। टाइपिङ याइपिं, सेटिङ याइपिं फुक्क अलग अलग दु जुल। न्हूज्वलय् जि प्रकाशक जक जुल। हजुर। सम्पादक रूपय् झी श्रीकृष्ण महर्जन, अले सहसम्पादक रूपय् महन्त महर्जन धकाः ललितपुरयाम्ह पासा। हजुर। च्वनाः झीसं छगू टिम हे दय्काः थुइत स्वनिगलय् नं ब्याक्क यंकेगु, फय्केगु हिसाबं हे यानाच्वनागु जुल। हजुर। थ्व निगू बिस्कं बिस्कं भाय्‌या पत्रिका गु छिकपिन्सं पिकानाच्वनादीगु दु। उकी चाहिँ ग्वम्हसित लजगाः बियाच्वंगु दु ले? लजगाः धाःसा थ्व वाःपौलय् खासय् हे झीसं लजगाः धकाः यक्वसित बी म्वाः। हप्ताय् छकः पिहां वइगु, वाःपौलय् छकः पिहां वइगु जूगु कारणं यानाः, आः सेटिङ याइगु, भित्र जक याइम्ह छम्ह दस धाःसा अःपु। अले संवाददातात थःथः ढंगं हे सु कम्पनी खबर यानाः कार्यक्रम दु, इमिसं खबर यानाः जुल। झीपिं अन न्ह्याम्हसित नं संवाददाता छम्हसित छ्वयाबिउ, अथवा थः स्वयं हे वनेगु कार्यक्रमया आवश्यकता, कार्यक्रमया स्तर अनुसारं झीसं अन सु व्यक्तित छल धाःसा वने फइ। त्यो हिसाबं आः थ्व धात्थें झीसं लजगाःया हिसाब खँ ल्हायेमाःसा पत्रिका वितरक कीर्तिपुरय् जक झीसं न्याम्ह तयातयागु दु। हजुर। थाय् थासय्‌त छम्हस्यां फुक्क थासय् ब्यू फइ मखुत। अय्‌जूगुलिं न्याम्ह झीसं थन तयातयागु जुल। हजुर। व थें तुं न्हूज्वलय् झीसं आः थाय् थासय्, स्वनिगःया थाय् थासय्‌पिं हे झी सम्पादकत दु, प्रकाशकत दु, कारणं यानाः संवाददात नं झीसं उकिसं तयातयागु दु। तर न्हूज्वःयात आः झीसं सहयोगी रूपय्, छाय्‌धाःसा सुरुवात नकतिनि पलाः छियूम्ह, 15 पलाः तिनि छिल। उइत सयौँ हजारौँ पलाः छिकेगु वातावरण दय्‌कीबलय् झीसं अके नं लजगाः बीगु हिसाबं हे वनीगु जुइ। हजुर, थ्व निगू बिस्कं भाय् जूगुलिं थ्व निगू पत्रिका नं छगू हे कार्यालयं पिहां वइ खः कि बिस्कं हे कार्यालय? बिस्कं हे। हजुर। थ्व आः झीगु शहीद पत्रिका सेटिङ दक्व यायेगु कार्यालय रूपय् पांगय् दु जुल। अथवा न्हूज्वः झीसं क्षेत्रपाटी। हजुर। क्षेत्रपाटी झीगु कार्यालय अन तयातयागु जुल, उखें पिहां वइ जुल। हजुर, थ्व अथे वार्षिक ग्राहक जुइपिन्त इनातःगु पत्रिका गन त्वःतू खः अन हे लानाच्वंगु दु। थुकी अज्याःगु अवस्थाय् चाहिँ पत्रिकाया भविष्य छु दु ले? व ला मजुइमाःगु खः। झीसं आः पत्रिका ग्राहक जुइपिन्सं पत्रिका मथ्यने धुनसात जिथाय् थौं पत्रिका मथ्यं हिं धकाः धाल धाःसा व सु वितरकं अन व ग्राहकयात थ्यंकेगु खः। व झीसं तुरुन्त व व्यवस्थापन याये फइ। आः जिथाय् पत्रिका मथ्यं धकाः सुंक च्वनाच्वन धाःसा थ्यनी मखु। अय्‌जुयाः सु ग्राहक खः वय्‌कलं हे दकलय् न्हापां प्रकाशकयात अथवा सम्पादकयात अथवा वितरकयात जिथाय् पत्रिका मथ्यं हिं, थ्व अंक मथ्यन, थुबलय् निसें मथ्यन धकाः झीत खबर जक यात धाःसा अथवा छगू मिस कल जक याना धाःसा झीत वयात कल ब्याक यानाः वय्‌कःया व्यवस्थापन यायेगु लागि जुइ। अय्‌जुयाः छकः निकः सम्बन्धित ग्राहकयाथाय् मथ्यनेवं झीगु पत्रिकाया आः भविष्य मन्त धकाः झीपिं निराश जुइमाःगु आवश्यकता मदु। हजुर। अथे थ्व आः शहीद पत्रिका व न्हूज्वः पत्रिका निगू दु। छिं न्हाचः नं धयादिल, द्वःछि द्वःछि पाः पिकायेगु धयाः। आः थ्व द्वःछि पिकाःगु पत्रिका दक्व नं वितरण जुयाच्वंगु दु कि, बिक्री वितरण जुयाच्वंगु दु कि मदु ले? झीसं पत्रिका पसलय् तयेगु खः। पत्रिका गुलि वितरण जुल, व बिक्री जुल, व ठीक हे जुल। नत्रसा झीसं लित नं कयाच्वनागु दु। अय् हिसाबं पत्रिका चाहिँ छु यानादी ले? व झीसं स्टोरेजय् खः। हजुर। अभिलेखया लागि स्टोरेजय् यायेगु खः। बिक्री मजूपति स्टोर या, लित कयाः स्टोर यानादी। अले व हे कथं चाहिँ मेगु वालय् भचा कम प्रति जक प्रकाशन यायेगु खः कि गथे? जुइ मजू। अय् यानाः झीगु पत्रिकाया धर्म निभाय् जुइ मखु। हजुर। झीसं आः द्वःछि पिकाल धाःसा द्वःछि रेगुलर हे पिकायेमाः। थ्व खँ झीसं सूचना मन्त्रालय अथवा सूचना विभागय् झीसं थ्व दर्ताया प्रक्रिया वंबलय् जिं थुलि प्रति पिकाये हुँ धकाः अन झीसं स्वीकृति कायेमाः। हजुर। थुलि साइज, थुलि प्रति पिकाये धकाः सूचना बीमाः। वया अनुसार झीसं सूचना विभागया वर्गीकरण तयेबलय् झीगु कम, झीसं पिकायेगु सिकं कम झीसं वर्गीकरण तल धाःसा व वर्गीकरण याये लाइ मखु का। हजुर। अय्‌जूगु कारणं कम बिक्री जुल, आः कम जक पिकाये, बरु यक्व पिकाये दु, तर कम पिकाये मरु। अय्‌जूगु कारणं नेपाल सरकारया कानुनी हिसाबं नं झीपिं बाध्य जुयाच्वंगु जुयाः झीसं पत्रिका पिकायेबलय् कन्जुस्याइँ याये मज्यू। कन्जुस्याइँ याये मज्यू धायेवं तुं बजारय् बिक्री हे मजुल। अय्‌नं आपाः आपाः पिकात कि ला भतिचा क्षति जू थें नं जुइ। खः, व क्षति झीसं बेयर यायेगु खः। हजुर। अय्‌जुल कि नं ला पत्रिकाया भविष्य तनावनी ला, पत्रिका पिहां पिकाये थाकुइ ला, गथे जुइ? जुइ मखु, थाकुइ मखु। धाये नं नि। आः 22 वर्ष दत झीसं शहीद पत्रिका पिकयाच्वनु। छिकपिन्सं स्वयादिसँ, झीसं विभिन्न ओकेजन, चाडपर्वय् जक झीसं विज्ञापन काये। हजुर। विज्ञापन बी। मेबलय् झीसं छगू निगू, छगू निगू भाय् विज्ञापन झीसं मतया, तयाच्वने फुगु अवस्था नं मरु। अय्‌जूगु कारणं विज्ञापन मदयेवं झीगु पत्रिका रोके जुइ मखु। हजुर। आस्थाया पत्रिका जूगु कारणं यानाः झीसं पत्रिकाया मार्फत जनताया छेँय् छेँय् थ्यंकाः देशया अवस्था थथे दु, झीगु देशय् थथे थथे कार्यक्रम जुयाच्वंगु दु धकाः थ्यंकेगु हे झीगु मुख्य आजु जूगु कारणं यानाः व बिक्री मजुल, ध्यबा खर्च अप्वः जुल धकाः झीत व चिन्ताया विषय मखु। हजुर। अथे त पत्रिका प्रकाशन यायेत स्थानीय सरकारं ग्वाहालि यानाच्वंगु दु कि मदु ले? स्थानीय सरकारं धकाः अलग्ग ग्वाहालि मरु, तर स्थानीय सरकारं नं विज्ञापन, इलय् बिलय् विज्ञापन बी, झीत सूचना बी, व हे सूचनाया आधारय् झीसं बिलिङ याःगु खः। स्थानीय सरकारं ग्वाहालि यानाच्वंगु हे दु। अथे थ्व आः छिं न्हूजः पत्रिका पिकानाच्वंगु दु ला। आः थुके चाहिँ न्हूपिं पुस्तापिन्त दुथ्याकेत छु छु यायेमाः थें? न्हूपिं पुस्तात व खः, न्हूजः पत्रिका पिकेगु अर्थ हे झीसं आः न्हू न्हू खँत झी नेवाःतय्‌सं नं च्वये सय्‌के माल, ब्वने सय्‌के माल, अले लेखत बी हे माल, समाचारत बी हे माल धयागु छगू खँ जुल। छगू झीसं आः नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या धकाः किपुली थन नं जुयाच्वंगु दु। 11 गःगु झीसं नेपाल भाषा साहित्य सम्मेलन सिधय्‌के धुन थन। अकय्‌यु फिडब्याक नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुखः तःमुँज्या जुयाच्वंगु दु, वइत नं उजागर जुइ हिसाबं न्हू पुस्तात नं आकर्षित जुइमा। व कार्यक्रम यानागु पत्रिका झीसं पिकायेबलय्, ए, जिं खन कार्यक्रमय् न्ववानागु थ्व पत्रिका पिहां वल का, झीगु थथे कार्यक्रमय् वनाबलय् झीगु थथे पिहां वइ खनी का धकाः इमित जागरुकता हये फत धाःसा वय्‌कःपिन्सं च्वयेगु बानी झन झन विकास याइ। न्हूपिन्सं नं, ए, पत्रिका पिहां वल, जिमि पासाया पत्रिका ला नां नं पिहां वल, फोटो नं पिहां वल, लेख नं पिहां वल धकाः धायेबलय्, ए, झीसं नं च्वये माली का धयागु व भावना झीसं विकास यायेत विभिन्न माध्यमत झीसं ज्वनाच्वनागु जुल। हजुर, अथे आः च्वयेगु न्हू पुस्तापिन्सं च्वयेगु मं दुसां नं नेपाल भाषां बांलाक च्वये मसःगु अवस्था नं जुयाच्वंगु दु। थज्याःगु अवस्थाय् चाहिँ न्हूगु पुस्तापिन्त गय् यानाः प्रेरणा बीगु ले? आः इमित तालिम हे बीमाः। न्हू पुस्तातय्‌त, युवातय्‌त झीसं तालिम बीमाः। पत्रिका लेख च्वयेगु तरिका थथे दु, समाचार संकलन यायेबलय् थथे थथे विषयलय् संकलन यायेमाः धकाः झीसं तालिम बियावनीबलय् व सहज जुइ। हजुर, तालिम बीत नं थौंकन्हय् दक्व लिमलाःगु ई नं जुयाच्वंगु दु। अज्याःगु इलय्, गु इलय् तालिम बीगु, गय्‌पिं मनूतय्‌त तालिम बीगु धकाः चाहिँ गुकथं पाना छुट्यानादीगु ले? मखु, तालिम बीत छुं थाकु हे मखु। झीसं अबलय् झीगु पत्रिका मार्फत का थुबलय्‌निसें झीगु लेखन तालिम बीगु, समाचार संकलनया लेख कलेक्सन यायेगु तालिम बीगु धाल धाःसा थन मनूत मवइ धइगु मखु। वइ। आः व नं छगू जुल, छगू आः डिजिटलया गुखः प्रविधि दु कारणं यानाः जुम मार्फत नं झीसं व तालिम बी ज्यू। थःथःगु छेँय् च्वनाः नं सय्‌केगु अवस्था नं दु। छगू भौतिक उपस्थिति च्वनाः सय्‌के दुसा छगू झीसं डिजिटल माध्यम प्रयोग यानाः नं सय्‌केगु अवस्था दु। अय् व निगू माध्यम नं झीसं नं प्रयोग यानाः झी न्हू पुस्तातय्‌त च्वयेगु, अझ न्ववाये सय्‌केगु, लेख च्वये सय्‌केगु, व झीसं यानावनेगु आवश्यकता दु। हजुर, आः थ्व समाचार संकलन यायेगु धयादिल। आः थौंकन्हय् न्हूगु पुस्तापिन्सं न्ह्यागु नं समाचार दय्‌काः डिजिटल प्रविधि दुथ्याकाच्वंगु दइ। आः थ्व पत्रिका पिकायेबलय् चाहिँ गज्याःगु समाचार जक जिगु पत्रिकाय् तयेगु धकाः गय् यानाः छ्यानादिउ ले? मखु, झीसं आः समाजयात मेगु मखुलिं यंकेगुपति समाचारत झीसं गुबलें नं प्राथमिकता मबिया। व न्ह्यागु हे किसिमया जुइमा, अले अश्लील यौन सम्बन्धी यौ समाचार वल धाःसा नं झीसं गुबलें मबिया। अले मदिरा जुल, मदिरा पानत जुल, थ्व समाचारत झीसं थाय् मबिया। हजुर। र सामाजिक रूपं जागरुक हइपति समाचार जुल धाःसा झीसं थाय् ब्यू खः। आः विद्यालय, स्कुलय् कार्यक्रम जुइ, विभिन्न अभिभावक दिवस धाइ, सम्मान कार्यक्रम धाइ, अय्‌त नं झीसं बरु थाय् बियाच्वना जुल। हजुर, अले वा पतिकं नं थ्व समाजयात जागरुक यायेगुपति समाचार दयाच्वनी कि गथे यानाः मुंकादिउ ले? दयाच्वनी। छाय्‌धाःसा आः थौंकन्हय् हरेक संघ संस्थां थःथःगु कार्यक्रम मतिगं यानाच्वंगु दु। इमिसं थःगु संस्थाया लागि प्रगतिया लागि यातसा व संस्थाया प्रगतित झीसं सञ्चार माध्यम मार्फत अझ जनताया बिचय् यंकी। इमि थःगु सीमित दुने, सेयर सदस्यता, थःगु सदस्यता दुने जक याइ जुल। झीगु सञ्चार माध्यम धइगु ला व्यापक त नि। वय्कःपिनि क्वथाया खँयात झीसं विश्वय् यंकी। हजुर। आः झीगु समाजय् ला थीथी पत्रिकात पिहां वइच्वंगु दु। व मध्ये चाहिँ छिगु शहीद पत्रिका व न्हूजः पत्रिका हे छाय् ब्वनेमाःगु? थ्व जागरणया लागि जक खः ला कि मेगु नं छुं दु? आः थुके छिं नं अध्ययन यानादिसँ। थन पिहां वयाच्वंगु पत्रिकात इमिगु गुलि स्तरीय दु अथवा झीगु गुलि स्तरीय दु। इमिगु व्यावसायिक पत्रिका खः ला या आस्था पत्रिका खः, अथवा झीगु आस्था पत्रिका खः ला या व्यावसायिक पत्रिका खः। थ्व छिं हे मूल्यांकन यानादीमाःगु पति विषय जुल। हजुर। जितः लगे जू, झीसं पिकयाच्वंगु शहीद धात्थें क्रान्तिया शहीद खः व, जनताया लागि बलिदान बीपिं शहीदतय् व हे हिसाबं झीसं पिकयाच्वंगु जुल। व थें न्हूजः, न्हू प्रकाश, समाजय् न्हूजः बीगु हिसाबं हे झीसं व पिकेगु कारणं यानाः नां अनुसार नं पाठकतय्सं अध्ययन यायेगु। हजुर। हे थुकिं ला छगू बांलाःगु सन्देश हे बी धइगु खँ जुइ धइगु हिसाबं झीसं थ्व शहीद, अले न्हूजः नां तयाः झीसं पत्रिका पिकयाच्वना। हजुर, छिगु थ्व पत्रिका ब्वने धुंकाः पाठकपिन्सं चाहिँ छु प्रतिक्रिया बियाच्वंगु दु ले? एकदम बांलाःगु प्रतिक्रिया वयाच्वंगु दु। तर वय्कःपिन्त झीसं छु धाये धाःसा, बांलाःगु खःसा बांलाःगु छिगु प्रतिक्रिया च्वये धाःसा जिं अय् च्वयेगु बानी मयाना धकाः पन्छय् जुइगु नं दु। वय्कःपिन्त छु धयादी ले छिं? वय्कःपिन्त झीसं हाकनं नं धयाच्वनागु दु, छिं थ्व थ्व खँ जिमित मिलय् मजूसा मिलय् मजू धयादिसँ, मिलय् मजू नं धाःपिं नं दु। व खँ च्वया हिं धकाः धाःसा, म्वाःल, छित न्यंके धुंकाः ला गाय् गत नि धकाः धाइपिं जुल। अय् झीके विकास जुइमाःगु हे खः कि मखु? मखु खँ च्वल धाःसा वइत झीसं सम्पादकीय मार्फत, पाठक आवाज मार्फत व वयेमाःगु। अले जक झीगु पत्रिकाया नं गुणस्तर बढे जुइ नि। हे जनतां स्वयाच्वंगु दु, पाठकं स्वयाच्वंगु दु, मिलय् मजुइत कुखिनाच्वंगु दु धकाः झीसं सी। अले झन परिमार्जन जुइ। न्ह्यागु च्वयातःसां सुंक च्वनाच्वन ला व पाठकया नं कर्तव्य धर्म मखुत, झी पत्रिका पिकयापिं नं धर्म मखुत। हजुर, अथे थ्व पाठकया प्रतिक्रिया न्यनाः चाहिँ सुधार जुयाच्वंगु दु कि मदु? दु, दु। सुधार यायेमाः। गुबलें शुद्धाशुद्धित मिलय् मजू नं खँ वइ, गुबलें नां फरक जू धइगु नं खबर वयाच्वंगु दु। वइत झीसं सत्याः यायेमाः। हजुर, आः थ्व निगू पत्रिका छिं बिस्कं बिस्कं भाषाया पिकानाच्वंगु दु। वय्कःयात बजारय् अप्वः क्यत, पाठकया माध्यमय् पाठकयात अप्वः ब्वंके बीत चाहिँ छु यायेमाः, गथे खः, छकः कनादिसँ। आः व पत्रिका थ्यंकेत मुख्य खँ वितरक नं जुल। छगू झीसं थाय् थासय् वनाः अन्तर्क्रिया यायेगु बानी नं यायेमाः। पत्रिका पिहां वल, व पत्रिका ब्वं कि मब्वं ले? अकय् फिडब्याक छु दु ले? व पत्रिकाय् वयाच्वंगु समाचारंलिसें, लेखंलिसें, सम्पादकंलिसें अकय् छु फिडब्याक बिल ले धइगु खँ सीकेत ला थाय् थासय् वनाः अन्तर्क्रिया यायेमाः। हजुर। व अन्तर्क्रिया यात ला नि अध्ययन याः मयाः नं सी दइ जुल। अथे अन्तर्क्रिया ज्याझ्वः जुयाच्वंगु दु कि मदु? अन्तर्क्रिया ज्याझ्वः झीसं आः शहरय् ला यानाच्वनागु जुल। इलय् ब्यलय्। मदिक्कं दँय्‌दसं धकाः मयाःसां, आः न्हूजः ला नकतिनि पलाः छ्यंम्हय्‌सिगु झीसं अन्तर्क्रिया यायेमानि, तर वइत गथे यानाः व्यवस्थित ढंगं यंकेगु धकाः झीसं स्वयाच्वना। हजुर। अथे आः बाया वनेगु ई नं जुइ धुंकल, दकलय् लिपा स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छुं धयादी ला कि? दकलय् झीगु थ्व भादगाउँ टेलिभिजन स्वयादीपिं सकसितं कीर्तिपुरं पिहां वयाच्वंगु, किपुलिं पिहां वयाच्वंगु शहीद साप्ताहिक पत्रिका, झीगु थःगु हे पत्रिका खः। एकदम सत्य तथ्य समाचार झीसं बियाच्वनागु दु। र चेतनाया सःया रूपय् झीसं राजनीतिक, सामाजिक लेखत नं झीसं बियाच्वनागु दु। व बांलाक ब्वनादिसँ। र जिमिगु पत्रिकायात यदि अस्पष्ट जुल, मिलय् मजुल धाःसा सुझाव नं बियादिसँ, प्रतिक्रिया नं बियादिसँ। व थें तुं जिगु हे प्रकाशकं पिहां वयाच्वंगु न्हूजः साप्ताहिक गु खः, क्षेत्र पार्टी कार्यालय दु, अनं पिहां वयाच्वंगु दु। हरेक आइतबाः पिहां वइपतिं जुल। व आइतबाः पिहां वइगु पत्रिका नं नेवाः भाषां पिहां वइगु पत्रिकायात झी नेवाःतय्‌सं, अले गैर नेवाःतय्‌सं नं सुनां सुनां नेवाः भाय् सः खः, वय्‌कःपिन्सं ब्वनादिसँ, प्रतिक्रिया बियादिसँ। शहीद झीसं शुक्रबार पिहां वइसा न्हूजः आइतबार पिहां वयाच्वंगु अवस्था दु। झी सकलें पाठकतय्‌त पत्रिका ब्वनेगु बानी विकास यानादिसँ, व पत्रिकायात अभिलेख तयादिसँ। थौं ब्वंगु पत्रिका कन्हय् 20 वर्ष लिपा पल्टे जुइबलय् नं झीगु देशया अवस्थाया चित्रण थ्व पत्रिकां थथे बियाच्वंगु दु हिं धकाः सीकेगु लागि अभिलेख नं तयादीत जिं इनाप यानाच्वना। हजुर, ज्याझ्वलय् झायादिल, ई बियादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। छितः नं यक्व यक्व सुभाय् दु। भादगाउँ टेलिभिजनया फुक्क क्यामेराम्यान लगायत व्यवस्थापकपिन्त यक्व यक्व सुभाय्। झीगु कीर्तिपुरं पिहां वयाच्वंगु शहीद साप्ताहिक, अले येँ क्षेत्रपाटीं पिहां वयाच्वंगु न्हूझ्वःया बारे झी पाठकपिन्त जानकारी बीगु लागि जितः थन सःतादिल। उकिया लागि नं यक्व यक्व सुभाय् दु। छितः नं सुभाय् दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं थौं न्यना हे दिल, समाजया विकृति विसंगतिया विरोध नाप भिंगु ज्याया बारे च्वसापाखें थःगु सः थ्वय्काच्वनादीम्ह पत्रकार नारायण महर्जनजुयागु सः। वय्कःया सः छिकपिन्त गथे ताल, पक्कै नं सल्लाह सुझाव बियादी धइगु भलसा कयाच्वना। नापनापं वय्कलं निगू पत्रिका पिकानाच्वंगु दु, नेपाली भाषा व नेपाल भाषा। वय्कःयागु पत्रिका ब्वनादिसँ, न्यानादिसँ, नापं वय्कःया पत्रिकाय् थःगु लेख रचना नं दुथ्याकादिसँ धासें मेगु वालय् मेम्ह हनेबहःम्ह व्यक्तियागु सः छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बायावनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।